तो संगवारी हो, एक बार फिर से आ गेन हमन करधन ले बर। बहिनी दीदी मन मिलके। ए मोर संगवारी, मोर संग में रही रही के संगवारी संगवारी कहे बर सीख गे। नहीं, संगवारी में नहीं कहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर आज के कमरछठ वाले ब्लॉग में। तो संगवारी हो, सबसे पहली सब्बो दीदी बहिनी मन ला कमरछठ तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अउ कोन कोन से दीदी मन उपास रथो, कोन कोन से मन नहीं रहा, अउ कोन कोन के मन बीच से छूट गए हे, तेला बताहू। अउ हाँ, सबसे पहली बात, काकर गांव में शनिवार के होथे, काकर गांव में संडे के होथे, तेला भी जरूर बताहू, काबर कि हर साल की तरह इस साल भी दो दिन बता दे हे। तो हमन तो करत हन शनिवार को फर्स्ट दिन में, तो आप मन कोन दिन करे हो तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। अउ मैं जाथों सगरी बनाए बर, बोले तो हमर साइड महाराज वाराज तो नहीं रहा है, ओकर वजह से ना हवय बस्ती बड़े, बाकी ना छत्तीसगढ़िया ज्यादा झन नहीं है, ओकर वजह से हमन सब दीदी बहिनी मन मिलके सगरी बनाथन संगवारी हो। तो कोई साल कोई जाथे, कोई साल कोई जाथे, तो ए साल हमन चार पांच झन जावत हन। तो देखो हमन कैसे बनाथन सगरी ला, हमन खुद बना लेथन। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो, दिखाथों। चिपका दे ना, ऐसे चिपका दे, ऐसे चिपका दे। संगवारी हो, थोड़ा सा अकेला हों ना, ओकर वजह से मोला कुछ करत नहीं बने, तो मैं वीडियो कंटिन्यू नहीं कर पाऊँ। एमा मैं चढ़ा रही हूँ चावल ला धो के, पसहर चावल बोले तो, और एला पानी ला धो के रखे ठंडा करे बर। अब एती बर मैं हा खाना बनात बनात अपन तैयारी करत हूँ, देख सकते हो आप मन, ये मोर तैयारी हो गई है। और कल कांसी लेके आए हूँ, तब अच्छा खासा रहिस हे, आज बर पूरा झड़त हे कांसी ह, देख सकते हो। एला भी बनाओ, तभो नहीं बना सके हूँ वीडियो, काबर कि याद नहीं है इस मोला, अकेला रहता हूँ तो उतना ज़्यादा दिमाग पूरा भी नहीं। अब मैं हा थोड़ा सा पहनता हूँ अपन सोना चांदी मन, तैयार होता हूँ, तब तक बने रहो वीडियो में। संगवारी हो, अभी आधा अधूरा तैयार हों, देख सकते हो, खाली चोटी बस ला बनाए हूँ, अपन से बनाए हूँ चोटी ला। देख सकते हो, कान वान के मतलब पहन डले हूँ। अब मैं हा मेकअप करे के बाद मिलता हूँ आप मन से। संगवारी हो, मेकअप तक के प्रोसेस हो गई खत्म। देख सकते हो आप मन, मोर चोटी वाला देखो कैसे लगत हे, मैं कैसे दिखत हूँ। अब पहनूँ मैं साड़ी, तो बने रहो वीडियो में और देखो पूजा कैसे करता हूँ, मैं कैसे दिखत हूँ, तो जरूर बताओ। तो संगवारी हो, फाइनली हो गया मैं रेडी। ये हरे मोर कमरछठ के साड़ी, देख सकते हो आप मन, कैसे दिखत हूँ जरूर बताओ। अब मिलथन मंदिर पहुँचे के बाद। तो संगवारी हो, हमन पहुँच गए मंदिर। अउ मंदिर पहुँचे के बाद करत हन विधि के साथ में, मतलब विधि विधान के साथ में करत हन पूजा पाठ ला। देख सकते हो संगवारी हो, बाकी दीदी मन आके, तो बहुत सारे झन मन आके कर डले रहिसे। अउ यही बोले गे रहिसे कि एक एक करके जा, मतलब दो दो चार चार झन करके जाबो, या फिर एकदम रोड जाम हो जाथे, इसे करके थोड़ा थोड़ा कर करके सब पूजा कर करके मंदिर में जा जाके सब बैठ गए संगवारी हो। तो यहाँ पास आधा पूजा करके मैं यहाँ हो गया हूँ खड़ा। तो संगवारी हो, सर्दी पकड़े के नाम से मोर आवाज़ हो गई अउ मोटा, अउ का बोलथे त, जब मैं कंटिन्यू अगर बोलते रहूँ तो आप मन ला समझ भी नहीं आए संगवारी हो। तो आप मन देखो कि हमन कैसे कैसे करे हन पूजा तुला, अउ बीच बीच में ही बोलहूँ मैं हा, ताकि आप मन भी थोड़ा देख सको, नहीं तो मोर आवाज़ ला सुन सुन के परेशान हो गए, इससे तो एकदम मोटा हो गए सर्दी के नाम से, एकदम जम के सर्दी पकड़ ले मोला। अब पूजा खत्म होए के बाद आगे कहानी सुने के बेरा, तो सबको दीदी मन एमेर सकला के बैठ गए हन, अउ जो चार झन मन बचे रहिसे ते मन करत रहिस पूजा। अउ ये भाई साहब ह कर डलिस पूजा पाठ पढ़े के, मतलब तो कहानी सुनाए के चालू, तब भी से हमर मन के बात के तभी चलत हे। तो संगवारी हो, कहानी खत्म होए के बाद एक बार फिर से करे जाथे पूजा, जैसे कि तीन तीन बार दोनों सगरी में पानी डालथे, दूध डालथे, तो वो विधि फिर से एक बार करत हन संगवारी हो। कहानी खत्म होए के बाद देख सकते हो, ओकर बाद छह बार घूमे जाथे ना, वैसे हमन भी घूमत हन छह बार सब झन मिल के। देखो, आप मन तरफ कैसे करथे पूजा, जरूर कमेंट करके बताओ। सबो दीदी मन, जो दीदी मन देखो, तेन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। ए साइड में ज़्यादा कुछ बोलत नहीं हूँ, काबर कि अगर कंटिन्यू कंटिन्यू चपर चपर करत रहूँ तो आप मन ला सही समझ नहीं आही। देखो, हो गए लगभग हमार मन के छह फेरा पूरा। अब फेरा पूरा होए के बाद हमन बहिनी दीदी मन मिल के तो संगवारी हो, आप मन साइड के बजे से के बजे तक चलिस हे पूजा, कमेंट करके जरूर बताओ। हमन गे हन 2:30 बजे करीब गे हन संगवारी हो, पूजा करत ले हमन ला बजे रहिस हे 5:30। घर के पहुंचत ले 5:30 हो गे रहिस हमन ला। फाइनली पूजा पाठ करके आ चुके हूँ। अब जात हूँ चिरई मन ला दे बर। तो हमर मन के पूजा करत ले अब 5 बज गे संगवारी हो। आप मन ला के बजे तक के पूजा चलिस, आप मन के के बजे तक थक डले रहे हो, वो जरूर बताओ, ठीक है। देख सकते हो, ये निकाल डले हमें हैं, ये देखो। तो संगवारी हो, पूजा पाठ खत्म करके अब हो गए फलाहार करे के समय। ये देखो, मैं निकाल डरे हूँ अपन बर खाना, ये भाजी, ये मीठा वाला हरे, अब ये हवे दही। ये तो मोर सबसे फेवरेट है संगवारी हो, बहुत अच्छा लगथे, मैं मन से और पेट भर के खात हूँ एला, और बहुत अच्छा लगथे। देखो, फिर एकर बाद जाबो हमन खा पी के ठंडा करे बर, तब तक के लिए बने रहो। तो संगवारी हो, खाए पिए के बाद हमन गे हन पूरा सगरी में, मतलब पूजा पाठ के जो सामान रहिस हे, सब ला उठा के ठंडा करे बर, काबर कि कोई है नहीं ना, तो हमन ही बनाए हन और हमन ही ओला सब सामान ला उठा के ठंडा करे बर लेके गे हन संगवारी हो। अगर नहीं जाते तो इसी पूरा मतलब पैर पैर में आतिस, ओकर वजह से दो चार झन हमन मिल के, दीदी मन सब मिल के हमन ह इकट्ठा करके तालाब लेके गे रहे, देख सकते हो। अउ कते का कर लगी है पाटे पर? मिस्त्री बुलाओ का, मिस्त्री, मिस्त्री बुलाओ, फ्लोरिंग करे बर। वाला नहीं चाहिए, वाली चाहिए। तो संगवारी हो, ए जे मन हम, ए टूरी मन हमन ला पूछे बर आए रहिस हे, हैं? वाह, ओमन ला ऑटो मिल गे। एमन उड़ीसा सरन बोलत हे, हमन ला पता नहीं कहाथे कि ये का पूजा होथे बोल के, तो हमारा वीडियो दिखा के समझाए हन। संगवारी हो, खा पी के जात हन ठंडा करे बर, दोनों देरानी जेठानी ल देखो स्टाइल से चलत हे। ऐ काबर देखे सिया? और इसे हमर पूजा पाठ के सामान, जो कि एक बोरी ल पार्सल करवा दे हन ऑनलाइन, और एक बोरी ले मला धरा दे हन। ए मोर संगवारी, मोर संग में रही रही के संगवारी, संगवारी कहे बर सीख गे। नहीं, संगवारी में नहीं कहा। बोल तो दे, सबूत आ गए ना सामने, बोल तो दे। मतलब हमर बात ला ना काफी सारा आदमी मन ना इतना पकड़ लेथे। चार दिन तासू कहा था संगवारी हो, ता संगवारी हो, इसे कहा तासू मोला। वाह, हमार उज्जवल भी ना एक छोटे छोटे मन बना देथे घर में, का कहीं। तो देखो संगवारी हो, हमर मम्मी सब्जी बनाथे। कि आप मन ला पता है आज कमरछठ हे करके, त मैं नहीं खा, मोर नहीं खाए के फायदा एमन दोनों जन उठात हे। संगवारी हो, मन दोनों भाई बहनी खात ना, फुल लालच दिखात हे। खावत हे अउ झगड़ा हो हो के खावत हे। रात जाते मंगात जात हूँ। अउ ए हा खावत जात अउ निकालत जात। उड़ावत। पानी कई गिरत हे, देख सकते हो संगवारी हो, हमन निकले हन मार्केट खरीदी करे बर, त पानी हमन ला बीच में छेक दिस हे। देखो खतरनाक पानी गिरत, देख ना लाइट में दिखत हे। फोन लगा के बोल दे वो लेट। अरे यार, पानी गिरत जल्दी, हे। जल्दी, हबर हबर खा तो मैं गरम गरम के मारे खा नहीं सकत। तो तोर गलती है। गरम है संगवारी हो, एकदम है, देखो धुआं निकला। इतना आज पता नहीं एकर मन के पेट में का है, देख सकते हो के प्लेट है। एक, दो, तीन, अरे चार। बाप रे, चार। पाँच, अरे दादा रे। वो छठवा वाला आ गे दादा। का है यार, कोटना वोटना बन गे कि कुआं उआं खोदा गे? कुछ नहीं हुआ है, पानी गिरत हे, छेकाए हन त फालतू बैठबो ते काले खात रहत। इधर आगे संगवारी। भैया चटनी दे दो। वैसे एक नंबर टेस्टी रहिथे भैया करा के मोमोज पटोरा, ओकर वजह से। जितना ततना लेके हम चाट ले। चाटा ते दे। महा चाहिए ना, बोला चाहता दोनों जन है। खा, खा, मोरो पारी आई। का बोली सो? तो संगवारी हो, एक बार फिर से आ गेन हमन करधन ले बर। कतना करधन लिए मन काही कही संगवारी मन, है ना? और कहीं का पैसा कहीं वेस्ट नहीं कर सको बोली। खाली करधन, करधन, करधन। कितना के सारा नहीं वेस्ट करना चाहिए। हाँ। पीछे से मत। और दूसरा बहुत प्यारा पीस है। ये वाला देखिए वाला। ये भी बहुत सुंदर लगा। हाँ, एक नंबर लगत हे एकर ब्लाउज, हाँ, एक नंबर, मस्त। अच्छा अच्छा डिजाइन हे संगवारी हो, देख सकते हो, एकदम मस्त। देख, ये साड़ी आज पहने हो ना भैया? हाँ। इतना जन मोला पूछे हैं कि कौन सी दुकान से ले? ये काम के है। साहू क्लाथ स्टोर, घोलन घोलन के आओ और साड़ी लेके जाओ। संगवारी ते कैसे लुकात हे? ते कान नहीं आता वीडियो में।